एक चीज का तो फर्क देख्या, जुणसा भी आया स्टेज पे, सारयां नै राम राम करी, अर जब मैडम स्टेज पे आई, इसनै राम राम करी, कईयां तो ओख ला ली। भाई, भाईचारा भी बनाणा जरूरी है। देखो, इतना फर्क नहीं होणा चाहिए। एक बै थोड़े दिन पहले की बात है, मैडम म्हैस ल्याई थी 1.5 लाख रुपया की, अर उसका थण खराब हो गया। भूंडा मुंह करी बैठी। एक ताई आई पड़ोस में तै, बोले, "रेनू, के बात, इतना भूंडा मुंह क्यों कर रही है?" न्यू बोली, "ताई, 1.5 लाख की म्हैस ल्याई थी।" बोल्या, "फेर?" बोल्या, "थण खराब हो गया।" बोल्या, "एक काम कर, अपणा गाम के मंदिर में जा, अर इतना बढ़िया बाबा जी आ रहा है, ये थण भी ठीक हो जा अर तेरे सारे संकट कट जाएंगे।" बोल्या, "ठीक सै।" इब या मंदिर में गई, "प्रणाम महाराज जी।" "आओ।" "महाराज जी, एक दुख पड़ गया।" बोल्या, "बता।" बोल्या, "1.5 लाख की म्हैस ल्याई थी।" बोल्या, "क्या हुआ?" बोल्या, "बाबा जी, थण खराब हो गया।" बाबा जी ने बोल्या, "एक बात बता।" बोल्या, "के?" "मंदिर में दूध चढ़ा गई थी?" "हाय बाबा जी, मंदिर में तो कोन चढ़ाया।" बोल्या, "थान पर दूध चढ़ाया था?" "हाय बाबा जी, थान पर भी ना चढ़ाया।" बोल्या, "खेड़े पर दूध चढ़ाया था?" "हाय बाबा जी, खेड़े पर भी ना चढ़ाया।" इब बाबा जी का छो उठ्या, ने बोल्या, "मंदिर में दूध तू नी चढ़ा री, ना थान पर चढ़ा राख्या, ना खेड़े पर।" बोल्या, "और थण बाबा खराब होगा।"